परमेश्वर के वचन आयज हमार माझे का कहे चाहते, का रही थे कि हमरे मनन करबो। तो आज हमरे इस समय जे पाठ बचन हमरे के बाइक को पाठ लग सेकर में भी सुनली और हमरे के संडे स्कूल और यूथ फेलोशिप हमरे के संगे हुआ थे। तो जे संडे स्कूल के विषय, मूल विषय हमार माझे आहे कौन सा है के, कौन सा अध्याय, कौन सा पद, कौन पुस्तक, बोलिए आप लोग। मैं आप लोगों से बातें करूंगा। মই অকল হিনে से नहीं গুঠিয়াম, तो सबे कोई जाते मोर साइड भी गुठियाबाय। मैं प्रश्न भी करम, तो जे सबसे पहले आंसर दे हमरे के ভাল লাগি। तो आज मैं कोनो गिफ्ट तो नहीं आइनो, लेकिन आने वाला काल तोहार लाई मैं छोटो छोटो उपहार भी आनम। जे बेसी रेस्पॉन्स करी, आंसर दे जल्दी जल्दी, उके हमरे মই उके गिफ्ट भी देबो দেই। তো আইজ তো মই गिफ्ट नहीं आइनो, আইজ দেখবো তোরে ভাল से उत्तर देवा था कि नहीं। আর যদি দেবা হলে হে আনম গায়। ठीक है? God is good, God is good. हाथ उठाए के दे, God is good. तो हमरे के संडे स्कूल के मूल वचन हमरे के का है के नीति वचन, नीति वचन के 6 अध्याय के 20 पद ने, जहां का लिखल है के एक जान राहिल एक माइक्रोफोन। मैं साथ ही साथ quick Bible study game खेला था रे। तारे के कंपटीशन मन होते ने, होते ने। तो इस समय हमरे शिक्षा के समय में quick Bible study भी हमरे करबोई रे, ताकि तोरे के सबे कोई के ध्यान बनल रहे। हमरे जे वचन के कहबोई उके तोरे साठ का लाई के आगे पढ़े पारी रे। तो हमरे एक quick Bible study भी करबोई, तो सबे कोई जाते एकर में भाग लेबाय। तो क्या एग्जाम पढ़ दो हमरे के मूल विषय, खड़ा होके पढ़बोई रे। নীতিউপদেশ 6 অধ্যায় 20 পদ। হে মোৰ বোপা, তুমি তোমাৰ পিতৃৰ আজ্ঞা পালন কৰা আৰু তোমাৰ মাতৃৰ ব্যৱস্থা ত্যাগ নকৰিবা। আমিন। धन्यवाद। हमरे के जे मूल वचन आज के हमरे सुन ली, हमरे के नीति वचन के पुस्तक में जी लिखा है 6 अध्याय के 20 पद में, हे मेरे पुत्र, मेरे आज्ञाओं को मान और अपनी माता की शिक्षा को ना तज। धन्यवाद। तो हमरे इस समय इस वचन के पॉइंट में हमरे चर्चा करबे विशेष करके। तो आज के जे हमरे के मूल शिक्षा, जे हमरे के मूल वचन हमरे सुनली नीति वचन के 6 अध्याय के 20 पद, ई वचन के यदि हमरे भाल से पढ़बो, हिया दुईटा वस्तु है, एकेटा पद में दुईटा वस्तु है। एकटा वस्तु है के आज्ञा और दूसरा वस्तु है के शिक्षा। फर्स्ट पॉइंट हमरे के है के कमांडमेंट, जेटा आज्ञा, और दूसरा पॉइंट हमरे है के का है के दूसरा पॉइंट शिक्षा, नॉलेज, ज्ञान। तो हमरे सबे को जाने ला सके, हमरे क्विज भी खेल ली। नीति वचन व्यवस्था विवरण ने समीस में हितोपदेश ने, नीति वचन हितोपदेश केर लिखक के है के लिख रहा है? यह नीति वचन केकर द्वारा लिखा जाए है? सुलेमान। सुलेमान, हमरे जोरदार हाथ ले देबो। हमरे के किंग सुलेमान के द्वारा हमरे के नीति वचन टा लिखा जाए है। तो नीति वचन हमरे के लाई निर्देश माना है, शिक्षा माना है, जे परमेश्वर के द्वारा, परमेश्वर सुलेमान के द्वारा हमरे के माझे प्रकट करलाई। तो हमरे जेटा आज के जे मूल शिक्षा के सुनली, पाठ के हमरे पढ़ ली, जैसन कि मैं कहलो दुईटा पार्ट में है, एक आज्ञा और एक का कहलो शिक्षा, commandment and knowledge ने। हमरे साफ साफ यदि पाबो यहाँ, हे मेरे पुत्र, मेरे आज्ञाओं को मान। यहाँ का कथा कहते हैं? आज्ञा के कथा के कहते हैं, कमांडमेंट के कथा के कहते हैं। इकर में हमरे के ऑप्शन नहीं थे। आज्ञा और कमांडमेंट का के कहे? जेटा हमरे आज्ञा, एको कोनो कार्य के आदेश, वो आदेश जेखन हमरे पाइला, वो आदेश में हमरे के कोनो ऑप्शन नहीं रहल, मैं करबो कि नहीं करबो, मैं करूँ या ना करूँ। आज्ञा माने का है के कार्य होई, हमरे के ओके कार्य होई, उटा है के आज्ञा। और दूसरा भाग में यदि हम एकेटा पद में देखो ले, का है? और मेरी माता की शिक्षा को ना तज। तो यहाँ शिक्षा के बारे में कहा, नॉलेज के बारे में कहा थे, ज्ञान के बारे में कहा थे। और हमने सबे को जानीला, किंग सुलेमान ने, राजा सुलेमान जे इस पुस्तक के लिखे, बाइबल बताएला वो सबसे का रहे? ज्ञानी राजा रहे। सबसे बेसी ज्ञान रहा, सबसे बेसी वाइस किंग के रहे? किंग सुलेमान। किंग सुलेमान के my हार और बाप हार के क्या नाम रहे? क्या क्या एग्जाम? राजा सुलेमान के माता और पिता का क्या नाम था? हमरे जेकर वचन के हमरे सुनबो, जेकर लिखल है, पर उकर बारे में भी हमरे के अलग अलग जाने कोई ना है। केहन नहीं कहा है, भुला गेली। ठीक है, कोनो बात नहीं के। राजा सुलेमान के दाऊद राजा रहे बापा। हाँ? दाऊद राजा। दाऊद, किंग दाऊद ने, दाऊद राजा रहे ओकर बाप हर और ओकर my her. My के नाम याद नहीं होते हैं। ठीक है, हमने जोरदार हाथ ताली देबै। हमरे के पिता के नाम के हमरे पाली, पिता के नाम क्या रहे? किंग दाऊद। राजा दाऊद के चिन्हाल की नहीं चिन्हाला? हाँ, राजा दाऊद के एक डांगर काम का रहे। मैं जैसा कि कहलो, मैं तोहार से बतियाबो ने, मैं अपन कहते रहबो, तोरे सुनते रहबा। हाँ, तो साथ में भालनी होई तो तोहरो रिप्लाई करबा हले हमरे एकटा हमरे वार्तालाप होई ने दियो बटे से हले हमरे भाल से कि आप सबे को जे हाथ बेसी ध्यान नहीं दे, मैं उके बेसी पूछ देबो पीछे नहीं। हाँ, राजा दाऊद के एकटा डांगर काम हमरे गीताओ करेला बहुत चोर। हाँ, दे दे सबे का राजा था की काहे ले। हाँ, ये क्या कह रहे हैं? हाँ, गोलियत के मैं रहना, दाऊद ने गोलियत को मारा, हमने गीता को करे ने। हाँ, तो राजा दाऊद के पुत्र रहे किंग सुलेमान और उनका my हर के नाम रहे, क्या कहा एक बार बा? बेतसबा। ये रहा उनका my हर के नाम बेतसबा। तो राजा दाऊद और बेतसबा के पुत्र रहे किंग सुलेमान, जे एक छोटो समय में ने हमरे का संडे स्कूल, जे स्कूल में हमरे कहिला जे संडे स्कूल बा यूथ के समय में जखन उनकर एज रहे उस समय के, से समय में वो परमेश्वर के एक अपॉर्चुनिटी दे रहा है, तो के का लगी मांग मोके ने, तो के का लगी मोके खोज कहला। तो सबको के तो ढेर सोच विचार रहा के और हमरे के यदि कह देबे आज के में तो के का लगी मोके खोज, एखने यदि परमेश्वर हमार माझे उपस्थित होई और पूछी ने, हाँ, तो के का लगी, हमने तो का का सोचबो ने, मोके यहाँ गाड़ी लगी, मोके बाइक लगी, हाँ, मोके पैसा लगी, ढेर कह के ढेर सोच विचार आए कि नहीं? तो हारुसान नाखे ना कोनो नहीं लगी, कोनो नहीं लगी ना, मैं सुने नहीं पाता तो हर बात कोनो लगी तो के लगी ना लगी। तो हमरे के ढेर वहर काम विशेष मन रहेला, हमरे के ढेर का रहेला, हमरे कल्पना मन परिकल्पना मन रहेला, मोके इटा लगी उटा लगी इटा लगी, हमरे के विश लिस्ट बनल रहे। तो किंग सुलेमान के जखन छोटो उम्र में उके परमेश्वर मौका दिला तो के का लगी, उ ज्ञान के खोजला। जे आज हमरे के वचन में हमरे शिक्षा ज्ञान के एक पोर्शन हमरे पाली ने, तो आज बेसी हमरे उस शिक्षा के बारे में हमरे सुनबे। ज्ञान के खोजला राजा सुलेमान जखन छोटो रहे सेखने, और उ ज्ञान के बदौलत उ एखान तक के सबसे ज्ञानी व्यक्ति हमरे बाइबल बताएला, सबसे वाइस पर्सन हमरे के बाइबल हमरे के बताएला, वाइस किंग। बताएला। उकर जीवन में, उकर जेटा शासन में, वो अपन राज्य में बहुत ऐसा ऐसा काम मन कर रहे, जेकर से प्रमाण देल कि उकर कम ज्ञानी राजा और शायद नहीं था वचन जैसा हमरे के बताएला। उकर पिता के जे अधूरा काम एकटा के राजा राजा दाऊद के एकटा अधूरा काम के उकर बेटा सुलेमान पूरा करला। कौन टा काम? जोरदार हाथ ताली। जेरूशलेम मंदिर बनाए के एकटा प्लानिंग, एकटा योजना परमेश्वर के रहे ने, जहाँ परमेश्वर के व्यक्ति मन एकता हो के याद करे परबै। उ डंगोर प्लान योजना के जहाँ राजा दाऊद असफल होला, उके राजा सुलेमान पूरा करला। क्या कर बदला? उ ज्ञान ने, और उ ज्ञान के जे उ परमेश्वर के मांग रहे, उ नॉलेज के जे उ मांग रहे, उ शिक्षा के जे उ ले रहे उकर बदौलत, और उकर जीवन में बहुत आशीष रहे। उ सबसे धनी भी बन गया, उकर बाकी जितना जरूरत मान पीछे पूरा होला। तो हमरे ये कर पुस्तक के हमरे पढ़बो इस समय, जेकर बारे में चर्चा कर ली, उकर बारे में हमरे शॉर्ट हमरे इंट्रोडक्शन हमरे सुन ली। तो इस समय जे हमरे शिक्षा और ज्ञान के बारे में हमरे सुन ली, जे परमेश्वर के ओर से आवेला ने, और आज के जे वचन हमरे के कहा थे, हमरे के ज्ञान और शिक्षा और कमांडमेंट दुईटा आज्ञा, दुईटा पार्ट है यहाँ। जे आज्ञा है कि वो हमार पिता से आवेला, और जे हमरे के शिक्षा या वचन में जेटा दुई भाग है उके कहा था मैं, शिक्षा केकर का से तुलना करला है, केकर से तुलना करला है? हमरा ध्यान से सुनबे होले बतावा तो तोरे, केकर से? माता से। हमरे के माय और बाप, माने हमरे के माता और पिता के बात कथा के हमरे यहाँ सुने के पर ने। तो लेकिन यहाँ यदि हमरे देखबो, हे मेरे पुत्र मेरे आज्ञाओं को मान, तो इटा पुत्र जे हमरे के कहा थे, पिता जेटा कहा, उटा हमरे के पिता परमेश्वर के कथा कहा थे। तो पिता परमेश्वर के आज्ञा है के, पिता परमेश्वर के कहा है के आज्ञा है के, आज्ञा माने मैं बता लो, एकर हमरे के चॉइस नहीं थे, हमरे के कार्य कोई होते नहीं, हमरे के ओके नहीं करबो होले उटा दूसरा होई, ओके बताबो का आज्ञा है के कि हमरे अपन कि अपनी माता की शिक्षा को ना टच ना तुच्छ जाने का, तुच्छ जाने नहीं कहा थे, इग्नोर करे नहीं कहा थे, ओके ग्रहण नहीं कर के हमरे के केवा खाता कर देला, उठू के हमरे के नहीं करे कहा थे, उटा आज्ञा है के। तो आज हमरे के जितने हमरे के संडे स्कूल युवा संघ के हमरे के युवक युवती मन आहा, संडे स्कूल या बालक बालिका मन आहा, परमेश्वर के आज्ञा कमांडमेंट है कि हमरे के माता के शिक्षा कि हमरे के तुझ जाने के लिए निकाल। और ई शिक्षा और ई ज्ञान टा बहुत इम्पोर्टेंट है और बहुत बहुमूल्य है। ज्ञान से मूल्यवान इस संसार में कोनो नहीं है। Most precious thing in this world is knowledge. आज किंग सुलेमान इतना धनी होला, इतना कामयाबी और इतना काम मन के करलक अपन जीवन में, अपन प्रजा मन में, अपन राज्य काल में करलक। काहे कि वो परमेश्वर से का खोज रहे? ज्ञान, शिक्षा, और उस शिक्षा के वो ग्रहण करके उके उपयोग कर रहे। तो जखन हमरे ज्ञानी बनिला, जखन हमरे ज्ञानी होइला, सेकंड हमरे के पिता परमेश्वर हमार जीवन से प्रसन्न होइला, खुशी होइला, आनंदित होइला। हमरे देखे के पाइला जखन अपन बालक बालिका मन सेकुलर स्टडीज मन में जेटा हमने के स्कूलिया पढ़ाई शिक्षा में जखन भाल रिजल्ट करे ना, जखन भाल एकटा रिजल्ट करके मन के नाम जखन होइला, हमरे न्यूज़ मन में भी देखिला ने 10 12 के रिजल्ट के टाइम में, वो रिजल्ट के जखन उमन घर में बताए ना, गांव में बताए ना, सबे कोई दुखी होय ना ने, दुखी होय ना, क्या होय ना, बहुत खुशी होय ना, परिवार में भी बहुत खुश होय ना। और उसी प्रकार जखन हमरे ज्ञानी जखन होबोय, हमरे जखन वाइस जखन होबोय, शिक्षा जखन हमरे ग्रहण करबोय, हमरे के पिता परमेश्वर भी हमरे से का होला? प्रसन्न होएला, खुशी होएला। तो हमरे के तो कर्तव्य बनेला जे हमरे के सृष्टिकर्ता है के उके प्रसन्न करे। तो सरकार से हमरे के शिक्षा के हमरे के ग्रहण करे का है, शिक्षा के हमरे के ग्रहण करे का है। तो शिक्षा यानी कि ज्ञान दुई प्रकार के रहे, नॉलेज दुईटा टाइप के रहे। एक तो भाल ज्ञान, भाल शिक्षा और दूसरा बुरा ज्ञान, बुरा शिक्षा ने। तो भाल शिक्षा और बुरा शिक्षा का है के तोरे भाल से जानाला ने। हमरे सामान्य और डिस्कस करबै आ हमरे वचन पढ़ देबै, रोमी के पुस्तक 16 के 19। क्यों एक जान, रोमी के पुस्तक 16 के 19, Romans chapter 16 verse 19। तुम्हारा आज्ञा मानने की चर्चा सब लोगों में फैल गई, इसलिए मैं तुम्हारे विषय में आनंद करता हूँ, प्राण तुम्हें को मैं ये करता हूँ कि तुम भलाई की बुद्धिमान प्राप्त करे के लिए भले बने रहो। और एकदम हमरे के माइक में पढ़ देबै, तबे कोई सुन पाएगा। कम एकदम अलग पास कर देबा, केहो सामने जो उठत रहे। तुम्हारी आज्ञा मानने की चर्चा सब लोगों में फैल गई है, इसलिए मैं तुम्हारे विषय में आनंद करता हूँ, परंतु मैं यह चाहता हूँ कि तुम भलाई के लिए बुद्धिमान परंतु बुराई के लिए भोले बने रहो। धन्यवाद। तो हमरे के परमेश्वर के वचन यहाँ हमरे के कहा थे कि जेटा दुईटा शिक्षा है, एकटा भलाई और एकटा काके भलाई और बुराई। तो परमेश्वर कौन सा शिक्षा से प्रसन्न होएला यह वचन में है, जेटा भलाई के शिक्षा है के, जेटा भाल शिक्षा है के, जेटा भाल ज्ञान है के, उकर में परमेश्वर का होएला प्रसन्न होएला, खुशी होएला हमार जीवन से। उसी प्रकार जैसा हमरे आज यदि हमरे देखबो, हमरे के विशेष करके जवान ज्योति मन में, हमरे के यूथ एज में संडे स्कूल या मन जवान स्टूडेंट मन आहा तो हरे इस वातावरण में, इस तोहरे के जे परिवेश में, परिवेश में जखन तोरे स्कूल जावाला, जखन तोरे घरे रहाला, जखन तोरे संग मनसा खेलाला, तोरे हर समय दुईटा ऑप्शन रही तोरे के, एकटा भाल और एकटा बेया। तो तोहरे के उ दुईटा के माঝে पार्थक्यटाके कारेक लाई, उके डिसीजनटाके लेक लाई ने कोनटाके हमरे के ग्रहण करे कोई और कोनटाके हमरे के ग्रहण नहीं करे कोई, वो डिसीजनटाके तोहरे के लेक लाई दृढ़ रहे कोई, संकल्प रखे कोई। और परमेश्वर के वचन जेटा हमने सुन ली, रोमी के 16 के 19 जेटा हमने सुन ली, हुआ का आते जेटा भाल शिक्षा है के उके ग्रहण यदि तोहरे करबा होले उकर से परमेश्वर प्रसन्न होएला। और यदि तोहरे बेया शिक्षा के लेबा होले परमेश्वर का होय प्रसन्न नहीं होय। बुझ पाता? सो जिस प्रकार जेटा हमरे के परमेश्वर जखन मानव जाति के सृष्टि करलक ने, हमरे के पहला जे मानव जाति परमेश्वर सृष्टि करलक आदम और हवा, हमरे जानीला, सबके जानल कि नहीं? स्टूडेंट मान संडे स्कूल में जानला आदम हवा के बारे में? हाँ जानला। तो आदम और हवा के परमेश्वर जखन रचला और उमन के कहाँ रह रहे, कहाँ रह रहे? एदेन बाड़ी में रह रहे। एदेन बाड़ी में हमरे के एदेन बाड़ी में दुई प्रकार के वृक्ष रहे, दुई प्रकार के वृक्ष रहे, टू टाइप्स ऑफ ट्री, दुई प्रकार के वृक्ष रहे ने। एकटा रहे का रहे जीवन के वृक्ष नहीं, जेटा जीवन के वृक्ष the tree of life, और दूसरा हमरे के रहे the tree of knowledge good and evil, जे भला और बुरा, भला और बुरा जे ज्ञान के वृक्ष रहे। और परमेश्वर के एक आज्ञा रहे, कमांडमेंट रहे ने, का रहे कि तोहरे जेटा भला बुरा के जेटा फल है, जेटा वृक्ष में जे फल देला उके तोहरे ना खावा गई रहे, है ना? तो लेकिन आदम हवा जेटा दुईटा चॉइस रहे, जैसा कि मैं कहलो हमेशा तोहरे ठिन दुईटा चॉइस रही, एकटा हमरे के करे जेटा भाल है के आज्ञा के माने और एकटा नहीं माने। आदम हवा मान रहा है, मान रहा है नो? आदम हवा नहीं मान ला, आदम हवा नहीं मान के उमन का करना है, जेटा के परमेश्वर मना कर रहे, जेटा आज्ञा परमेश्वर दे रहे उके उल्लंघन करना है। उल्लंघन करके जेटा भला बुरा के फल टके उमन खाए दिलाए, उ फल के खाए से का करना है उमन आज्ञा उल्लंघन करे से इस जगत में पाप ले आना है। पाप ले आने से दुख, तकलीफ, कष्ट, मृत्यु मानव जाति के जीवन में आए गला। और परमेश्वर उकर लाए मनुष्य के सृष्टि नहीं कर रहे, मनुष्य के सृष्टि कर रहे उकर संगे संगति रखेगा ने, उकर संगे संगति रखेगा। लेकिन आदम हवा आज्ञा के उल्लंघन करना है और जेटा दुईटा चॉइस उमन कर रहे तो जौन चॉइस के उमने नहीं करे लगी इसलिए उ चॉइस के उमन ले लेला है, तेकर से उमन श्रापित हो गला है। देखो यहाँ हमरे तुलना कर आदम हवा के जीवन से आज तोहरे विशेष करके संडे स्कूल या मान यूथ मान हमरे प्रत्येक कोई my बाप मान के लगे तो यहाँ एक हमरे देखबो परमेश्वर के संगे वो सामर्थ रहे कि वो वृक्ष के सामने जाके नहीं पड़ता है। जो जौन वृक्ष के परमेश्वर जौन वृक्ष के फल के खाए के लिए मना कर रहे हैं वो फल के ना खावा का कि हुआ का परमेश्वर पहरा रहा है नहीं पड़ता, पता कि नहीं गार्ड लगाए देता, वहाँ आदमी जाले भसम हो जाता बा छुके नहीं पड़ता, कुछ नहीं पड़ता है ना है, पता कि नहीं। परमेश्वर में तो सामर्थ रहे। आदम हवा सोचते माता कि हवा जखन सोचते माता कि जे खाबो परमेश्वर घूम पाई जाता ए खाते जाकर खाए पड़ता कि नहीं। हालांकि परमेश्वर सर्वव्यापी है ना, सब जगह में उपस्थित है, सर्वज्ञानी है, के सोचा से का सब जानेला। लेकिन परमेश्वर स्वतंत्रता दे रहा है मानव जाति के, इंडिपेंडेंट दे रहा है, इंडिपेंडेंट थिंकिंग दे रहा है। मानव जाति के वो रोबोट बना के नहीं खोजत रहे, ओकर उठ काले उठ, बैठ काले बैठ, हिट काले हिट, उसा माने तो ओटा रोबोट होई ने। और परमेश्वर यदि मानव जाति के अपन पावर से इके करुआ तक और इके नहीं करुआ तक होले उटा परमेश्वर के इच्छा नहीं रहे। परमेश्वर भार और जेटा बेया है के भला और जेटा बुरा है के उठू के बताई दे, इके करा इके ना करा उके खाई दे, लेकिन तार पीछे कौन तके हमरे करबोई कौन तके तोहरे करबा उटा तोहरे के निजोर चॉइस होई। उ चॉइस में परमेश्वर इंटरफेयर नहीं करेला। आदम और हवा के चॉइस दे रहे ई फल के तोहरे खाबा ई फल के तोहरे ना खाबा, लेकिन उमान का करना जेके ना खाबा कह रहे उ फल के उमान खाए के आज्ञा के उल्लंघन करना है। आज हमरे के मूल शिक्षा में हमरे जेटा हमरे पढ़ ली पाए, हे मेरे पुत्र मेरे आज्ञाओं को मान, उसको का करला अपन परमेश्वर के आज्ञा के का करला उल्लंघन करला है। और पुत्र मन के कही है ना, पुत्री मन के नहीं कही है ना। हां वचन में तो कहता पुत्र पर लिखल है, हाँ एटा ओकर बॉयज मन ला है कि हमार लाई ना लगे नहीं सोच रे गर्ल्स मन सबका लाई है नहीं। बच्चन जखन हमरे के लिखल है पुत्र जखन कहल होता हमरे के बेटा बेटी सबे कोई के कहे। जखन बाप एक अपन बेटी के बहुत मरम करेला तखन मोर बेटा ऐसनो कहे ना, हां मरम से हां बेटाओ कहे ने, तो उस प्रेम के साथ में पुत्र हमरे के बेटा बेटी हमरे सबे कोई के परमेश्वर कहा आज्ञा के माने के लिए। और आदम और हवा आज्ञा के उल्लंघन कर लाए और जे परमेश्वर उमन के आज्ञा दे रहे वो आज्ञा के उमन नहीं मान के जेता उमन के स्वतंत्रता रहे वो स्वतंत्रता के वो दुरुपयोग करना है। आज सबका के तोहार स्वतंत्र है, तोरे संडे स्कूल से आवाला और तोरे स्कूल जावाला संग मन से रहाला ने, तोरे के माता पिता मान तोरे के इटा के करबा इटा के ना करबा के कहन, लेकिन एनी टाइम तो नहीं रह पाए, इटा के ना कर इटा कर इटा का सना ना कर या ना जा ओखल कहबाए, बाकी स्वतंत्रता तोहरे ठिन है। जैसा परमेश्वर भी हमरे ठिन काटा भाल काटा ब्या भाल शिक्षा और बुरा शिक्षा हमरे के हमने राइट दे है और दुईटा चॉइस हमरे ठिन है, तोरे भाल शिक्षा के लेबा न बुरा शिक्षा के लेबा। परमेश्वर कौन टा में प्रसन्न होएला? भाल शिक्षा में। परमेश्वर के वचन जेटा हमरे सुनली, रोमी के 16 के 19, हुआ कहा थे परमेश्वर भाल शिक्षा में प्रसन्न होएला, उके ग्रहण करे और बेया शिक्षा लेबा वाला परमेश्वर प्रसन्न नहीं होई। और का होई, उके मैं पीछे बताबो। तो इस समय हमरे जे भाल शिक्षा है के, जेटा भाल ज्ञान है के, उके हमरे कहाँ से पाबो, कैसन पाबो? हमारे तो सब में कहा थी भाल शिक्षा लगी। हाँ, भाल शिक्षा के हमरे के पाइक लगी, लेकिन कहाँ से हमरे पाबो? How can we get this good knowledge? कि परमेश्वर का जो भला शिक्षा है, वो हम कहाँ से प्राप्त करें? कहाँ से हमारे बीच में आएगा वो? जैसा हमरे के प्रेसिडेंट सर, मोरांग सर, हमरे के कई एक पाठ पढ़ के जा रहा है, जखन वचन एक पढ़ के गेलै ने, ज्ञान के स्रोत जेटा मेन ने कहाँ है के, कहाँ से हमरे भाल ज्ञान पाइ पाबो? एक वचन पढ़ रहा है। कौन टा रहे? कौन टा रहे ओटा वचन? अरे, ध्यान नहीं दे रहा है ने। हाँ, नीति वचन के 1 अध्याय के 7 पद। नीति वचन 1 अध्याय 7 पद। क्यों पढ़ देबै 7 कन जल्दी से और रेडी रहबा सबे कोई। सबे कोई पार्टिसिपेट करबो। हिनो बॉयज मान भी ने एके स्थान से कल पढ़ ले नहीं, सबे कोई पढ़े के लिए चेष्टा करबो रे। यहोवा का भय मानना बुद्धि का मूल है। बुद्धि और शिक्षा को मूढ़ ही लोग तुच्छ जानते हैं। धन्यवाद। God is good. मका कर हाथ उठाए के, God is good all the time. Hallelujah. परमेश्वर के वचन का थी, शिक्षा के बात हमरे कहा थी, जे ज्ञान के बात कहा थी, जेटा भाल ज्ञान के बात कहा थी, वो ज्ञान कहाँ से आवी? नीति वचन 1:7 के अनुसार परमेश्वर के भय माने एकटा बुद्धि के मूल है के कहा है, स्रोत है के। परमेश्वर का भय मानना ज्ञान का मूल है, मेन स्रोत। जैसे पानी के झरना रहे जे पानी के मेन ओरा जे और काम फाल ज्ञान हमारे जीवन में काटी का नावी जेखान तोहरे परमेश्वर से भय माने बा। आदम हवा वो टाइम में परमेश्वर के भाई नहीं मानला और जेटा मन फुल डिसीजन ले लेना पर आज्ञा के उल्लंघन करना। आई तोहर टीम भी उटा चॉइस है, तोहरे का करे रहा। और यदि हमरे भाल शिक्षा अपन जीवन में चाहती तो परमेश्वर के का करे कोई भाई माने कोई। परमेश्वर के भाई माने का डराइला, जैसा हमरे बाघ भालू के डराइला बा चोर अभी डाकू अभी उके हमरे डराइला, भाई मानना माने उठा ना लाए। भाई मानना है कि परमेश्वर से प्रेम करे, उकर आज्ञा के माने, जेके हमरे बेसी मोरम करिल ने और जेकर हमरे बात सुनिला, उके हमरे कहल परमेश्वर के भाई माने। तो हमरे के लाई इटा एक बहुत इम्पोर्टेंट बात है कि यदि हमरे भाल ज्ञान के अपन जीवन में चाहती तो हमरे परमेश्वर के भाई माने के लिए सीखे को। और परमेश्वर के भाई कैसा मानबो? उकर आज्ञा मान के पालन करके। हमरे परमेश्वर के वचन में, हमरे संडे स्कूल में, यूथ फेलोशिप मन में वचन हमरे बहुत सुनीला, हमरे बाइबल पढ़ीला, मुखस्थ पद हमरे कंपटीशन में पार्टिसिपेट करेला, बाइबल भी नीचे भी पढ़ीला, क्विज भी लेला, लेकिन हुआ का आज्ञा मान जेटा हमारे लिए है ओके कितना हमरे पालन करेला नहीं करेला, ओके हमरे निजे निजे जानीला और निजे निजे जानाला ओके। तो भाल शिक्षा के हमरे के ग्रहण करे का है और भाल शिक्षा के कार्यक्रम है परमेश्वर के आज्ञा के माने को सर्वप्रथम। आज के वचन भी है कहा हे मेरे पुत्र मेरे आज्ञाओं को मान, हे मेरे पुत्र सबे कोई के हमरे कहा तो आज्ञा के माने कोई बोले हमरे का कहबो ज्ञान के पाबो, शिक्षा के स्रोत तक के हमरे पाबो। जेटा परमेश्वर के ज्ञान है के ना, इटा परमेश्वर के बटे से एक उपहार है कि हमारे लिए। और जेटा हमरे वचन पढ़ ली 1 के 7 में नीति वचन के हर ई भाल ज्ञान के इम्पोर्टेंस नहीं देला मूर्ख व्यक्ति मा। तोरे मूर्ख है का जानो है का के यहाँ मूर्ख कहा निजे के मूर्ख सोचला मूर्ख आहा के हो आहा निगहन करो आहा ना आहा नहीं का आहा मूर्ख निजे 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 के कहते के नहीं कहते नहीं सोचा। अरे निजे निजे तोरे के साइड में केहो बैठे, आगू में केहो बैठे, पीछू में बैठे, ओके नहीं सोचबो। इस समय हमरे परमेश्वर के वचन हमरे सुनाती ने एकले 1 to 1। तोरा निजे के मूर्ख सोचा था। परमेश्वर आदमी के अपन स्वरूप में बना है। परमेश्वर के वचन उत्पत्ति में हमरे पाइला, सृष्टि में हमरे पाइला, परमेश्वर तोहरे के अपन स्वरूप में बना है। तो परमेश्वर के क्यों मूर्ख व्यक्ति बनाए जानो? नहीं बनाए। तोरे मूर्ख ना लगा। परमेश्वर के सृष्टि केत्यो मूर्ख है तुम्हारे और वो मूर्ख व्यक्ति है ज्ञान और शिक्षा के तुच्छ जानेला, लेकिन तोरे मूर्ख ना लगा। तोरे ज्ञानी है का तो भाल ज्ञान के, भाल शिक्षा के तोरे के प्राप्त करे कोई और वो भाल शिक्षा और भाल ज्ञान परमेश्वर के भय माने से उत्पन्न हुई और उनका आज्ञा के पालन करे से हमने पाबो। और ई भाल शिक्षा और भाल जो ज्ञान है के, এটা परमेश्वर के ओर से का उपहार है के। नीति वचन 2 अध्याय के 6 पद के पढ़ दो। धन्यवाद। वॉइस बटे से हमरे एकदम एकदम सुने के लिए पाथी। नीति वचन 2 अध्याय 6 पद, क्योंकि बुद्धि यहोवा ही देता है, ज्ञान और समझ की बातें उसी के मुंह से निकलती है। आमीन। Hallelujah, hallelujah, praise the Lord. God is good all the time. भाल बुद्धि और ज्ञान परमेश्वर के ओर से ही आए, उकर ही बात है के उकर ही बात से हमरे पाइला और इटा तोहरे के लिए उपहार है के, मानव जाति के लिए उपहार है के, मोर लिए उटा एक उपहार है के, हमारे लिए एक उपहार है के और उके हमें उकर वचन से पाइला। तो हमरे के उस वचन के हमरे के अध्ययन करे कोई, उकर वचन के हमरे के मनन करे कोई और हमरे वो भाल शिक्षा के हमरे पाए पर बोई। हमरे सबे कोई के बाइबल पढ़े कोई होले परमेश्वर के जे बानी मान कहाँ पाइला? हमरे बाइबल में पाइला ने। हमरे के जे संडे स्कूलिया माना हा, जे यूथ माना हा, हमरे के माई बाप मन जे माना ही, सबे कोई परमेश्वर के वचन के हमरे के सुने कोई, पढ़े कोई बोले हमरे उस ज्ञान के प्राप्त करे के लिए पर जे ज्ञान परमेश्वर हमरे के देख चाहते, जे भला ज्ञान और हमरे के ज्ञान में दिन प्रतिदिन उन्नति करे कोई, हमरे के ज्ञान में हमरे के प्रत्येक दिन वृद्धि होई कोई। तो हमरे से एक प्रश्न एक आवेला और एक हमरे ज्ञान में कैसन बढ़े पर बोई। How can we grow in knowledge और कैसन हमरे बढ़े लागे क्या पाठ देबै? लूक के 2 अध्याय के 52 पर 52, लूक 2:52, लूक 2:52। लूक 2 अध्याय 52 पद, और यीशु बुद्धि और ढील डोल में और परमेश्वर और मनुष्यों के अनुग्रह में बढ़ता गया। आमीन। God is good all the time. जखन हमरा शिक्षा के बात के कहा हमरे जे भाल शिक्षा और ज्ञान के बात कहते तो मैं एक प्रश्न करलो, हमरे कैसन बढ़े पाबो शिक्षा में कैसन? सबसे पहला स्रोत तो कहाँ से रहे, मेन कहाँ से पाबो ज्ञान के मूल तक कहाँ से, स्टार्टिंग के कहाँ से होई? परमेश्वर के भय माने से, उकर आज्ञा के पालन करे से, उकर से प्रेम रखे से। दूसरा हमरे पढ़ का उकर वचन से, परमेश्वर के वचन जेटा हमरे पढ़ ली नीति वचन के 2 के 6, ज्ञान और जेटा बुद्धि है के परमेश्वर के द्वारा आवेला, उकर वचन के द्वारा आवेला। तो उकर वचन के हमरे कहाँ पाबोई? बाइबल में पाबोई। उकर वचन के हमरे कैसे सुने के पाबोई? प्रार्थना के द्वारा सुने के पाबोई, परमेश्वर के संगे समय बिताए के पाबोई। और हम तीसरा जेटा कहलो हमरे कैसन वृद्धि होबोई बढ़बोई, तो प्रभु यीशु ख्रीष्ट के उदाहरण हमरे सुनली लूक के 2:52, लूक के 2 के 52 पद में। सबसे बड़का एग्जाम्पल बाइबल में और हमरे के मसीही जीवन में प्रभु यीशु ख्रीस्त के सबसे बड़का हमरे के रोल मॉडल ने। बाइबल में ढेर व्यक्ति मन के बारे में हमरे पढ़ीला, ढेर हमरे दाऊद के, सुलेमान के, यूहन्ना के, ढेर उमन के चेला मन के बारे में, जोसेफ के बारे में, इलिया के बारे में, सामुएल के बारे में, ढेर कैरेक्टर्स मन है बाइबल में ने। वो सब कैरेक्टर मन से हमरे के मानव जाति के लाए सबसे बड़का रोल मॉडल ने, आइडल हमरे जगह कहिला एकदम, जेके हमरे पूरा 100% फॉलो करे के लगे, उ जन एके हमरे के उद्धारकर्ता प्रभु यीशु ख्रीस्त। इके के हो ई कथा के हो स्वीकार नहीं करा था बा इके के हो ई कथाटा ऐसा नहीं है, उटा के हो हमरे काहे परबो जानो। Jesus is our main role model। हमार सबसे बड़का रोल मॉडल के है के प्रभु यीशु ख्रीस्त। हमारा का कहबो के रोल मॉडल प्रभु यीशु ख्रीस्त है ने, जेके हमरे संपूर्ण फॉलो करे पड़े। तो प्रभु यीशु ख्रीस्त के उदाहरण हमने पढ़ ली जे लूक के 2:52 में वो हमें ज्ञान के कथा के कहा दी। प्रभु यीशु ख्रीस्त बुद्धि में वृद्धि होला, साथ में दिल डोल में, फिजिकली, मेंटली ने। सबसे पहला वो बौद्धिक तौर से एकदम मजबूत होला और साथ में दिल डोल में, फिजिकली, और साथ में मनुष्य के अनुग्रह और परमेश्वर के अनुग्रह में, स्पिरिचुअली होला और सोशली, सामाजिक तौर से भी ने, मानसिक तौर से, शारीरिक तौर से, आत्मिक तौर से और सामाजिक तौर से, चारोटा क्षेत्र में हमारे ये वचन यदि हमरा ध्यान से पढ़बो, लूक के 2:52, प्रभु यीशु ख्रीस्त वृद्धि होला। तो आज हमरे उके जखन अपन रोल मॉडल के हिसाब में स्वीकार थी, तो ओहे प्रकार तोहरे के भी बुद्धि में, मेंटली, इंटेलेक्चुअली, शिक्षा में, स्कूल में, अपन स्कूलिया जीवन में वृद्धि होय, कोई मजबूत बने, कोई मेहनत करे, कोई पढ़े, कोई अपन शिक्षा जीवन के इम्पोर्टेंस दे कोई और उकर में उन्नति होय कोई। शारीरिक तौर से भी आज विशेष करके हमरे के जवान ज्योति मन अपन शरीर के नुकसान करे के लिए ढेर तरह के पद्धति मन के व्यवहार करा थी ने। ढेर प्रकार के वस्तु मन खान पान से, रहन सहन से, चाल चलन से अपन शरीर के नुकसान करे के लिए हैं अलग अलग तरीका खोजा ले। जे वस्तु मन के ग्रहण कराला, वो वस्तुए में लिखल रहेला कि इटा तोहार शरीर के लिए क्षति हानिकारक है। के मैं का के कथा के कहा दो? हाँ, मैं विश्वास करो ना, हमरे यहाँ जितना उपस्थित है, हमरे के शरीर के क्षति करे वाला ये सब वस्तु मन ने ग्रहण नहीं करे ना, बनी लेना। तंबाकू प्रोडक्ट्स, मैं साफ साफ का बोले, जितना हमरे के धोपात के जेटा उत्पादन मन रहेला, ढेर प्रकार के, ढेर केपी, कमला पसान, ढेर का रहेल ने, बिमल, वहाँ पैकेटे में लिखल रहेला, उठा के खा ले का होई? ऐसा सिगरेट, धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है। सिनेमा देख ले तो टीवी मन गाने गाने में का है, वहाँ लिखा रहे, अपन शरीर के क्षति करी, लेकिन वो वस्तु मन के ग्रहण करा है। तो का एग्जाम्पल हमारे प्रभु यीशु ख्रीस्त के एग्जाम्पल के हमरे फॉलो नहीं करा थी उकर अर्थात। तो आज सबे कोई एक निर्णय लेके लगे नहीं, मैं प्रभु यीशु ख्रीस्त के अपन रोल मॉडल के हिसाब में रखन, मोर जीवन में बाल ज्ञान के मैं लेके चाहन, तो मैं बुद्धिक तौर से, बौद्धिक तौर से अपन पढ़ाई जीवन के तोरे जे मन स्टूडेंट आ, बेस्ट, निजर बेस्ट दे के पढ़े, जे भी सेक्टर में तोरे यहाँ अपन बेस्ट दे के उकर में उन्नति होय ला चेष्टा करे कोई। साथ में अपन शरीर के भी ध्यान दे कोई, उकर में भी उन्नति हो, उकर नुकसान नहीं करे कोई। और परमेश्वर के अनुग्रह में कहा लगे लूक 2:52 में, माने कि आत्मिक तौर से तोरे के मजबूत होय कोई, आत्मिक तौर से हमरे के मजबूत होय कोई, परमेश्वर से समय बिताए कोई, वचन पढ़े कोई और स्पिरिचुअली स्ट्रांग हो और सामाजिक तौर से भी। आज हमरे समाज में, हमरे के पड़ोसी में हमरे एक भाल उदाहरण, भाल एक एग्जाम्पल बन के देखे कोई ने। मत्ती के 5 अध्याय के 16 पद कहेला, हमरे के जीवन ईसान होए लगी जाते हमरे के देख के, हमरे के स्वभाव चरित्र के देख के, हमार बोली वचन के देख के, हमार खान पान के देख के, हमरे आदमी मन से कैसन व्यवहार करा थी उके देख के आदमी मन केकर बड़ाई करे के लगे? परमेश्वर के बड़ाई करे के लगे। हमरे एक उजाला के समान प्रकाशमान होए के लगे कहेला। क्या पढ़ देबो तो मत्ती के 5 के 16। मत्ती 5 अध्याय 16 पद। उसी प्रकार तुम्हारा उजियाला मनुष्यों के सामने चमके कि वे तुम्हारे भले कामों को देखकर तुम्हारे पिता की जो स्वर्ग में है बढ़ाई करे। आमीन। God is good. God is good. All the time. परमेश्वर के वचन का है, इसी प्रकार तुम्हारा उजाला मनुष्यों के सामने चमके। हमरे के चमके का है, शाइन करे। कोई यहाँ हमरे 12 वोल्ट के, 100 वोल्ट के एलईडी बल्ब लगाए के चमके पारबो न? हाँ, बल्ब लगाए के ভিতরে चमके के কথা का আছে নাই। हमार भाल काम के देख के, तोहार भाल काम के देख के, तोरे समाज में कैसन रहला, तोरे अपन संग साथी के साथ में का बात बतिया था, का कहा था, मुख से का औलाद है, हाथ से का करा था, उस सब से हमरे के परमेश्वर के बड़ाई करे जाने को सामाजिक तौर से हमरे के देख के। लेकिन हमरे देखबो आई हमरे के व्यक्ति मन जे मन मसीही व्यक्ति माना है, ये मसीही जमान ज्योति मान जे मान तोरे हा तोरे নিজে নিজের आसपास में देखबा, এটা एकदम फैक्ट है के बौद्धिक तौर से भी सबसे पीछे। क्लास में देखबा, নিজর फर्स्ट, सेकंड, थर्ड में जे ভাল रैंक आनेला, ভাল हेरी करेला, पढ़ेला, सक्सेस जेके पाएला, बहुत कम हमरे के मसीही जीवन में रहल व्यक्ति मन के। का लाई? परमेश्वर के वचन दोस्ता नहीं कहा थे, हमरे के उल्टा और मन से बेसी हमरे के भल करे के लगी हर क्षेत्र में। तो हमरे के प्रयास करे कोई, तोरे के कोशिश करे कोई बोले हमरे भल काम करके ने हमरे परमेश्वर के महिमा होई। जखन एक झन बालक और एक झन बालिका केहो एक झन जखन भाल काम करेला, हैं, भाल काम करेला, सेकंड हो के पूछे ना के माय बाप के हरे के, ओ उकर बेटा है के, ओ उकर बेटी है के। साथ ही साथ केकर नाम बड़ाई होएला? तोरे के परिवार के होले ना, होए ना ने? उसी प्रकार जखन तोहरे अपन जीवन में भाल काम करबा, जे हमरे के त्रिएक परमेश्वर पिता जे तोहरे के राय छे, उकर भी बड़ाई हुई। और इटा उद्देश्य है के आज संडे स्कूल के हमरे सुनाती बच्चों मन के कथा कहती। परमेश्वर को इतना डांगोर आशीष दे है बच्चा मन के, छुआ मन के, तोहरे के इतना डांगोर आशीष दे है, डांगोर मन के भी ऊपर से हमरे के सीखे के लोगिया बात है के ने। परमेश्वर के वचन कहेला ने मत्ती के 19 के 14 में, "बच्चों को मेरे पास आने दो, क्योंकि स्वर्ग का राज उन्हीं का है।" छुआ मन के जीवन कि हमरे के इस तरह बनाए कोई कि स्वर्ग के राज में प्रवेश करे को एकदम प्योर, पवित्र। लेकिन আজকাল এই বচনটা बच्चों যেটা হয় একদম ছোট, 5 বছর, 6 বছর তাকে रहा। लेकिन उकर से যেখানে আজকাল बहुत মানে हमरे के वातावरणটা বেয়া হয়ে যায়। মই নিজৰ एक्सपीरियंस से कहा था, मैं एक टीचिंग करा ना हमरे के हारमोदी सेंट जेवियर स्कूल में, डॉन बॉस्को में। तो ई पढ़ाई के যেটা समय है कि उकर में मैं इतना कम कम उम्र के बच्चा जेके तो हमरे सोचबे नहीं है, कोई क्लास 5 के, क्लास 6 के, क्लास 4 के, 1 के, जस्ट 7 बछर, 8 बछर, ईसान ईसान छुआ मान के हमरे पाइला, जेकर में যেটা বেয়া জ্ঞান, যেটা দুইটা জ্ঞানকে কারণ না, ভাল আর বেয়া, ও বেয়া জ্ঞানটা অ্যাচিভ হতে बहुत भयंकर परिस्थिति हो जाए। আজকের যেটা আমাদের वातावरण है, कहाँ से होते? हमरे যেটা टीवी देखिला, हमरे যেটা मोबाइल देखिला, छुआ मन के যেটা हमरे टीवी, मोबाइल के सामने एक्सपोज कर दिला, देखेला इंडिपेंडेंट, उस सब से ईसान ईसान हमरे के वातावरण, आजकल के যেটা लिविंग स्टैंडर्ड है, এতনা বেশি মানে দুইটা যেটা ভাল আর। बेया ज्ञान से बेया ज्ञान टा बेसी सब बटे फैलावा है हर जगह। सेकर से आजकल के हम लोग छोटो छोटो छुआ मन भी उ जेटा बेया ज्ञान के बटे बेसी आकर्षित होता है, बेसी कर बटे अट्रैक्ट होता है और सब काम मन के करा है। এটা बहुत हमरे के डरावना चीज है के। इसान इसान घटना तोरे न्यूज मन में भी पढ़बा देखबा होले बाबा एकदम कम उम्र में घटाल घटना मन जेटा बहुत भयंकर है। तो सेकार से हमरे के सतर्क होय कोई, हमरे के माय बाप मन के भी हमरे के बहुत सतर्क होय कोई और हमरे निजर बालक बालिका के जवान ज्योति के हमरे उ जेटा भाल ज्ञान है के, परमेश्वर के जेटा भाल ज्ञान है के, भाल शिक्षा जे है के उतु के हमरे के अपन बेटा बेटी मन के देखो। जेटा हमरे मूल वचन सीखली उकर में भी माता के दायित्व के बात बुझाते, अपन माता के शिक्षा के हमरे के तुलना कही दे। तो एस माता मन के कहाते बोल के हमरे पिता मन सोच भाई तो माता मन के कहाते ने, माता मने सिखावाए। हाँ छुआ जखन कोनो भाल करेला, जखन नाम करेला मोर बेटा मोर बेटी, जखन ब्याह करेला तोय ने उसन सिखाइছিলা, तोर गुना ऐसा माइला, तोय है सामान्य देছিলা, तोय भाल से नहीं सिखाती, इसनो हमरे के होइला। तो हमरे के सतर्क होई कोई माता पिता दुयो मिल के जे परमेश्वर के जेटा उपहार है के बालक बालिका जेटा यूथ युवा पीढ़ी हमरे के जे है के उमान के ने परमेश्वर के एकटा डांगर उपहार है के हमरे पारबोई। तो भजन संहिता 127 के 3, भजन संहिता 127 के 3 आंसर लगा दे ना, आंसर लगा दे, लगा दे, नील लगा दे, लगा दे ने और बेसी समय नहीं लगो और अलग समय हमरे ध्यान देबो। देखो लड़के यहोवा के दिए हुए भाग है, गर्भ का फल उसकी ओर से प्रतिफल है। भजन संहिता 127 के 3। God is good. God is good all the time. परमेश्वर के वचन का आते जे बच्चा माने का ऐसा हमरे के यूथ मान संडे स्कूल या माने का ऐसा परमेश्वर के ओर से है के परमेश्वर के का उपहार है के और इस उपहार के हमरे के भाल से रखे कोई केहो हमरे के उपहार देना, उपहार के हमरे डेकोरेट कर ले गिफ्ट पेपर में मजा से सजाए के स्टिकर लगाए के फूल लगाए के एकदम सुंदर से उपहार के हमरे प्रेजेंट करीला। तो हमरे के बच्चा मन, हमरे के यूथ मन, हमरे के संडे स्कूलिया मन, हमरे के यूथ मन परमेश्वर के उपहार लाए के तो दायित्व बने हमरे के माई बाप के लाए, दायित्व बने हमरे के लीडर्स मन लाए, दायित्व बने हमरे के कलीसिया के नेतृत्व मन के लाए। ई उपहार के हमरे भाल से सुंदर से रखे के लाए जाते के हमरे इस गिफ्ट के परमेश्वर के हमरे अर्पण करे प्रभु। हालेलुया हालेलुया। और हमरे प्रत्येक कोई जे हमरे के जवान ज्योति माना हा और संडे स्कूल छुआ माना तोहरे के भी दायित्व बनेला जे हमरे सुनली भाल ज्ञान के हमरे के हरण करे कोई जे माता पिता हमरे के भाल ज्ञान देता है उके हमरे के सुने के लगी, जे हमरे के चर्च के लीडर्स मान जे हमरे के भाल शिक्षा देता है उके हमरे के ग्रहण करे कोई। हमरे के साई मन से जे मन से हमरे खेलीला कूदीला बेसी समय हमरे बिताइला उ मन से हमरे के भाल ज्ञान के लेके नहीं दे तो जेटा ब्याह ज्ञान देता है के उका पॉकेट में आधा केपी खाए के आधा केपी के तोला दे उठा के ले होय सिगरेट आधा खाए के आधा शेयर करे उठा के ले होय जोन जोन जगह में ब्याह काम करे कोई हुआ जाके उठा के ले होय नहीं। भाल आरो ब्याह जेटा भाल फल जेटा हमरे के परमेश्वर के जे आज्ञा के अनुसार आदम हवा के दुईटा एग्जांपल रहे, भला बुरा के फल और एक जीवन के वृक्ष, दुईटा से ऑप्शन रहे इटा के खाबा है के नहीं खाबा गइले उ ब्याह के मन करना ब्याह के करना जेकर से उ मन के जीवन में श्राप वाला समस्त मानव जाति के जीवन में श्राप वाला। तो एक बहुत महत्वपूर्ण हमरे के बात के ज्ञान के बात शिक्षा के बात हमरे के सुन ली जेटा माता के ओर से आवेला पिता के ओर से आवेला जे आज्ञा क्योंकि हमरे के पालन करे कोई भाई माने कोई मरम करे कोई और उकर आधार पर यदि हमरे चलबोई भले परमेश्वर के आशीष के हमरे पाए पाबोई। परमेश्वर के जे भी आज्ञा रहे उकर संगे हमारे लिए ब्लेसिंग रहेला, ब्लेसिंग विशेष करके जवान ज्योति मन के लाई संडे स्कूल के मन के लाई। इफिसिया के पुस्तक पढ़बो, 6 अध्याय के 1 से 4। इफिसिया के पुस्तक 6 अध्याय के 1 से 4 के हो, मजा से नीचे दिन और मैं बेसी समय नहीं लेबो। है। 1 से 4। इफिसिया 6, 1 से 4 पद तक लिखल है, माता पिता और बच्चे। हे बालको, प्रभु में अपने माता पिता के आज्ञाकारी बनो, क्योंकि यह उचित है। अपने माता और पिता का आदर कर, यह पहला आज्ञा है, जिसके साथ प्रतिज्ञा भी है कि तेरा भला हो और तू धरती पर बहुत दिन जीवित रहे। हे बच्चे वालों, अपने बच्चों को रिस ना दिलाओ, परंतु प्रभु की शिक्षा और चेतावनी देते हुए उनका पालन पोषण करो। Amen. God is good. सबको God is good. पीछे बढ़ने का भूख लगाते हैं, भूख लगाते हैं, लगाते हैं और बेसी समय भूखे नहीं रखबो। तो परमेश्वर के वचन जेटा इफिसिया के हमरे सुनली, 6 अध्याय 1 से 7, हमरे के जवान ज्योति मन के संडे स्कूल के मन के एकदम क्लियर कट है, अपने माता पिता का आज्ञाकारी बनो। जेटा भाल ज्ञान माता पिता तोहरे के देना, जेटा आज हमरे मूल शिक्षा के हमरे सुनली, उके हमरे के का करे कोई आज्ञाकारी होय कोई माने कोई चाले कोई पर आधार पर होय पारे। आज कोनो कोनो क्षेत्र में हमरे के माता पिता मान सके, हमरे के यूथ मन से बा जवान ज्योति मन से बा संडे स्कूल छुआ मन से कम जाने के पड़े। आजकल के मॉडर्न एज में होय पारे माता पिता कोनो कोनो चीज के उमन के लिए नातुन है के, लेकिन हमरे का करेला, उकार से ऊ कथा मन के लेके माता पिता के तुच्छ जाने खाली, उकर बात के गुरुत्व नहीं देख काम हो जाएला ने। हे तो कहाँ जानी छिला, कोनो के बाद है तो कोनो नहीं जानी छिला, तो मोर जगह में रहबे होले है जानबे तो का जानी छिला। इस प्रकार के शब्द, इस प्रकार के व्यवहार आजकल के संडे स्कूल या बा हमरे के जे बच्चे मन के द्वारा, जवान युवती मन के द्वारा अपन माता पिता के लाई ओलाएला। लेकिन परमेश्वर के बच्चन उठा के नहीं कहा थे। परमेश्वर के जेटा भाल ज्ञान जेके हमरे के लेख होय उके नहीं कहा थे। हमरे के कहा थे, अपने माता पिता का आदर कर, क्योंकि यह उचित है। इटा भला है कि इटा राइट है कि उचित बात है कि और यदि हमरे के कारबोई, अपन माता पिता के आदर यदि कारबा तो हरे बोले परमेश्वर के प्रतिज्ञा है, ब्लेसिंग है, जिससे तेरा भला हो, तोहर जीवन में हमेशा भाल होई। के मैं नहीं कहा तो परमेश्वर स्वयं कहा थे अपन वचन के द्वारा, हमारे लिए ब्लेसिंग है के और पृथ्वी पर तुम्हारा जीवन अधिक होए। क्योंकि हमरे ऐसा नहीं सोचबो कि हमरे 900 बछर जीबोई बा 1000 बछर जीबोई। हमरे यदि भाल काम करके जबोई ने, जितना भी समय इस जीवन में रहबोई। आज प्रभु यीशु ख्रीस्त के जीवन कितना वर्ष कर रहा है? कितना वर्ष कर रहा है? करीब 33 या 33 हाफ हमरे ऐसा कहे पर। लेकिन उकर जीवन इस पृथ्वी में आज इतना तक अधिक है, आज 2000 वर्ष पार हो गया होले भी हमरे प्रभु यीशु के ख्रीस्त के एकटा रोल मॉडल के हिसाब में मानिला। उसी प्रकार तोहरे के जीवन में भी यदि तोहरे भाल काम करबा, अपना माता पिता के आदर करबा, तोहर जीवन में पहला भला होई, बहुत भाल होई, कोनो बया नहीं होई, कोनो जीवन में बया नहीं होई, केते होई के नवारे, असंभव है के। हमरे गीता में आकाश पाइल जाए पड़े, पहाड़ यहाँ से वहाँ सरक जाए पड़े, लेकिन बाइबल में परमेश्वर के कहल बात एकटा एकटा अक्षर पूरा होई। परमेश्वर के वचन कहा तोहरे के जीवन में कहियो बुराई नहीं होई, यदि तोहरे अपन माता पिता के आदर करा था, वो भाल ज्ञान के तोहरे लेता। के अपन जीवन में बुरा चाहला? हाथ उठावा तो बुरा चाहला के हो। के अपन अपन जीवन में भाल चाहला, भाल होए चाहला, भाल होए लगी, भाल होए लगी? God is good all the time. तुम्हारे जीवन में भाल होए लगी सबे हमरे चाहिला। मैं चाहना मोर जीवन में भाल होए लगी, तो हमरे के अपन माता पिता के आज्ञाकारी होए, भाल ज्ञान के हमरे के लेत होए और हमार जीवन अधिक होए। आज हमरे जितना समय भी रहबोई। हमरे যদি पृथ्वी के छोड़ के परमेश्वर ठन चाइल भी जबोई, हमरे एकटा रोल मॉडल बन जबोई, तोहरे एकटा एग्जाम्पल बन जबा दोसरा के लाई। हाँ, ई जन व्यक्ति, ई जन एक जन जवान रहे, ई जन एक जन व्यक्ति रहे, इतना भाल रहे, इतना भाल काम कर रहे, इतना भाल एग्जाम्पल पूरे समाज में बन के गला, भाल एक उदाहरण बने पर। तो प्रत्येक कोई तू आशीष के पाइप लाई हमरे के ग्रहण कर चेष्टा करे को, तू ब्लेसिंग के पाइप लाई चेष्टा करे को। और उसी प्रकार हमरे के माता पिता मन के लाई भी दायित्व है इस वचन में, हमरे के डांगोर मन के लाई तो दायित्व है हमरे के अपन बच्चा मन के परमेश्वर के भाई और प्रेम में, परमेश्वर के शिक्षा में, भाव ज्ञान में हमरे के उमन के आगे बढ़ाए हुए। आज हमरे का एग्जाम्पल देती अपन छुआ के सामने, बाबू चुना के आन तो बाबू जा तो वहाँ अंदर बीड़ी अंदर वहाँ से के मन रहते छुआ के सामने निशा करके आबो, के मन मुख से बेया गाय छुआ के सामने देबो। हमरे का छुआ मन के उ भाल शिक्षा में आगे बढ़ाती ना का एग्जाम्पल हमरे देवाती। आज प्रत्येक कोई हमरे के माई बाप मान के भी एक दायित्व है परमेश्वर के वचन जेका हमने कहेला, हमरे के परमेश्वर के भाई और प्रेम में अपन छुआ मन के आगू बढ़वा के शिक्षा में। आज हमरे मोबाइल दे के छोड़ दिला, छुआ का देखा थे, का करा थे, का नहीं करा थे, हमरे ध्यान नहीं देला। कहते अब आज के छुआ मन दिगदार करे ना मोबाइल ने छोड़ दिला, कहते हमरे नहीं देखिला वो का करा थे। मैं एकदम कहा तो बहुत भयंकर परिस्थिति है कि जेटा हमरे सोच के भी नहीं पाई, मैं हंसा के कहा तो मोर जीवन के एकदम एग्जाम्पल से जेटा कहियो मैं सोच नहीं पाए रहा हूँ, उ उम्र के छुआ, उ बयस के छुआ इटा वस्तु कार्य करे उसान उसान हमरे देखे के पाइला अपन शिक्षक जीवन में ढेर छुआ मन के सामने रही। तो माय बाप मन हमरे के होशियार होई कोई आज हमरे का खाए के ओकर सामने देखवा थी, का भाषा बोल के देखवा थी, का कर के देखवा थी, काजिया होई के देखवा थी, झगड़ा होई के देखवा थी, न का कर के देखवा थी अपन छुआ मन के सामने। यदि हमरे एक भाल फल चाहती तो हमरे के भाल गाछ बने कोई। God is good all the time। हमरे के माता पिता मान, हमरे के लीडर्स मान, हमरे के अगुआ मान, हमरे के चर्च के नेतृत्व मान, हमरे के कलीसिया, हमरे के जे एसोसिएशन माना है यूथ एसोसिएशन, जितना भी हमरे का फल चाहती उसान भाल यदि फल चाहती तो हमरे के भाल गाछ बने कोई, एक रोल मॉडल एग्जाम्पल बने कोई परमेश्वर के वचन के अनुसार एक भाल ज्ञान के हमरे के लेख लाई हमेशा तात्पर्य होय कोई। आज यदि जैसा हमरे सुन ली परमेश्वर के आशीष है, उसी प्रकार हमरे के बहुत चेता हमने सतर्क रहे कोई कि एक झाड़ पाइट दो तो और फिर से मैं एक बालक बालिका मान ले आप और खत्म कर दो। व्यवस्था विवरण के 27 के 16, 27 के 16। व्यवस्था विवरण 27 के 16 पर शपित हो हुआ जो अपने पिता या माता को तुच्छ जाने, तब सब लोग कहे आमेन। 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 God is good. वचन कहा थे श्रापित हो वो व्यक्ति, श्रापित हो वो व्यक्ति जे हार अपन माता और पिता के तुच्छ जानेला, जेटा परमेश्वर के भाल ज्ञान के तुच्छ जानेला। तोहरे अपन जीवन में श्राप चाहता ना आशीष चाहता, परमेश्वर के आशीष चाहत। परमेश्वर के आशीष जितना सुंदर है, जितना मनोहर है, उसी प्रकार उनका श्राप भी हमरे के लिए भयंकर हुई। तो तोहरे अपन जीवन में परमेश्वर के आशीष चाहता ना श्राप चाहता? जोर से कहा भाई, आशीष चाहता ना श्राप चाहता? हाथ उठाए के आशीष चाहता ना श्राप चाहता? आशीष। God is good all the time। हमरे सबे कोई परमेश्वर के ब्लेसिंग आशीष अपन जीवन में चाहती। सेकंड हमरे के अपन माता पिता के आदर करे कोई कितने तुच्छ नहीं जानबा। उसी प्रकार हमरे के माता पिता मान अपन बालक बालिका मान के आगू में एक भाल उदाहरण बन के दिखाई कोई, भाल एग्जाम्पल बन के दिखाई कोई। होले हमरे परमेश्वर के आशीष के पाए परबो और परमेश्वर हमरे के बहुत आशीष करी, हमारे जीवन में हर प्रकार से भला होए। जखन हमरे परमेश्वर के वचन कहे ने भला होए तो कितना प्रकार से भला होए पड़े, तोरे निजे परिकल्पना कैलो। आदम हवा तीन दुईटा चॉइस रहे, उमन भूल चॉइस के करना जेकर से उमन परमेश्वर के श्राप के पाइकले भागी होलाय। आई सबको थिन तोहार थिन दुईटा चॉइस है, भाल आरो ज्ञान, भाल ज्ञान आरो बेया ज्ञान। हर जगह से अपन संग से, अपन स्कूल में, अपन संडे स्कूल में, अपन यूथ फेलोशिप में, अपन कलिसिया में, अपन संग साथ में हमेशा हमरे के भाल के ले कोई बेया के छोड़े कोई, परमेश्वर के भाई और प्रेम में आगे बढ़े कोई। प्रभु यीशु ख्रीस्त के रकम जैसा लूक 2:52 में प्रभु यीशु आत्मिक तौर से, शारीरिक तौर से, बौद्धिक तौर से, सामाजिक तौर से स्ट्रांग होते गला, बढ़ते गला, कोई रकम तोहरे के भी बढ़ते जाए कोई। बोले परमेश्वर सबे कोई के अधिकता से अधिक आशीष प्रदान करे। तो परमेश्वर सबे कोई के आशीष करे और विशेष करके जे हमने वचन सुन ली, आज्ञा के माने कर कथा सुन ली और अपन शिक्षा के बारे में हमने सुन ली। और किसी मन कथा माना है हमने सुनबो और एक समय है सके काल ने तो हमने काल और हमने सुनबो इस बारे में, इस चर्चा के हमने और आगे बढ़ाबो। तो ओकर से पहले मैं अलग सा एक हिस्ट्री हमरे जेहेतु संडे स्कूल के हमने सुना थी, एक बहुत डांगर ब्लेसिंग भी है। तो एक के काई के मैं अंत एक जनरल नॉलेज है के एक जाने के लोग या विषय है के हमरे के जैसे संडे स्कूल हमरे कई दिन आगे संडे स्कूल डे मना लेने, ढेर कलिसा में संडे स्कूल डे मना लाए, ढेर कोई नहीं बच्चे तोरे मनाए रहा कि नहीं मनाए रहा तो तोरे बहुत भाल कर ला परमेश्वर के आशीष है हमरे, लेकिन एखन तक ले नहीं मना ही सके चिल्ड्रेंस डे है संडे स्कूल से कर लाई संगे करे के लाई, लेकिन जे भी हो संडे स्कूल डे जेटा वर्ल्ड संडे स्कूल डे मनाल जाएला 1 नवंबर, फर्स्ट संडे नवंबर के ने नवंबर के first Sunday World Sunday School Day मनाल जाएला। तो इस संडे स्कूल का शुरुआत कैसा होला और एकर पीछे हिस्ट्री आज तक ले रिलेटेड है, बहुत डांगर आज तक ले रिलेटेड है। कार काम से मैं एक बार बताए चाहता हूँ संडे स्कूल के शुरुआत जेटा भाल ज्ञान हमरे कहिल ना ज्ञान से रिलेटेड है, रे ज्ञान देख वाला स्रोत के रिलेटेड है। इंग्लैंड में शुरू हो रहा है 1800 शताब्दी में, 18th century में इंग्लैंड में शुरू हो रहा है। नहीं और उस समय में विशेष करके जे मन काम करत रहे वर्किंग चिल्ड्रेन मन, चाइल्ड लेबर मन, जे मन काम करत रहे, जे दुखिया घर के छुआ मन काम करत रहे, उमन स्कूल से वंचित रहे और उके देख के 1800 शताब्दी में 18th century में जो इंग्लैंड में शुरू हो रहा है से समय में किंग विलियम रहे, नहीं किंग विलियम नाम के एक राजा रहे इंग्लैंड के, उकर समय में शुरू होला। और उस समय में यूथ मन के माझे काम करे वाला एक जन व्यक्ति रहे जेकर नाम रहे रॉबर्ट राइकिस। उकर काम के प्रभावित होए के राजा उके दायित्व दिला कि तोय एक संडे स्कूल टाइप से शुरू कर जेकर में जे छुआ मन शिक्षा से ई भाल ज्ञान से जे वंचित हो यहाँ उमन भाल ज्ञान के पाए पर पाए। और किंग विलियम के आदेश अनुसार 1751 में, ओके 1751 में डर्सली नामक जगह में रॉबर्ट राइकिस के द्वारा संडे स्कूल शुरू होला और इतना फैल गला के और इंग्लैंड में इकर इतना भाल प्रभाव होला के और इकर द्वारा इतना छुआ मन शिक्षा पाए पाए कि पीछे जाए के लाहे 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 जाए के राजा के समय जखन खत्म हो गला, जखन डेमोक्रेसी आए गला के, जखन सरकार मन चलाए के लिए पालाए, जखन कानून बने शुरू होला के, जखन पार्लियामेंट बने शुरू होला, सेखन तक ले भी इटा चलते गला। और एक डांगर वस्तु दे इस संडे स्कूल से प्रेरित होई के इंग्लैंड में एक कानून बनला वहाँ के पार्लियामेंट में 1870 में, 1817 में जेटा कानून है के एजुकेशन एक्ट, एजुकेशन एक्ट है एकटा बनला के हमरे के इंग्लैंड में 1870 में, to provide elementary education to all children, जेटा हमरे के एलिमेंट्री शिक्षा ने, प्रारंभिक शिक्षा। हमरे भारत के शिक्षा जेटा हमरे के सिस्टम है कि एलिमेंट्री हमरे क्लास 8 तक जानेला, एलिमेंट्री लेवल ने। उठू के प्रत्येक कोई पाव बोल के इंग्लैंड में कानून बनला और उठा के कहें एजुकेशन एक्ट 1870। कहाँ से प्रभावित हुए रहे? कहाँ से? संडे स्कूल से। और इकार ई एक्ट के जेटा प्रभाव आज हमरे कैसा रिलेटेड है, देखबे रे। आज इंग्लैंड में जेटा एजुकेशन एक्ट बाइन रहे 1870 में, उकर से प्रभावित होई के भारत साथ में 135 कंट्रीज, भारत के साथ में 135 कंट्रीज में राइट ऑफ एजुकेशन एक्ट है, आरटीई एक्ट, जेमन हमरे जानी लाने राइट ऑफ एजुकेशन एक्ट, जेटा हमरे 2009 1920 में जेटा हमरे के और उकर में संशोधन होएला, लेकिन राइट ऑफ एजुकेशन एक्ट जेटा हमरे आरटीई भारत भी उके अपनाला। इंग्लैंड भारत में शासन कर रहे कि नहीं? इंग्लैंड में वो एक्टा रहे कि नहीं? वहां से सीखला कह के तो भारत में इटा इम्प्लीमेंट करेला, उमन प्रेरित होला यारो उमन करला है। और उसी प्रकार 135 कंट्री में इटा कानून है कि छुआ मन के लाइक फ्री एजुकेशन, भाल ज्ञान के देख के एक माध्यम जाए। तो हमरे कितना ब्लेस्ड है देखबो, हमरे के संडे स्कूल से जगह शुरू होए रहे, आज उकर बेनिफिट भारत के साथ में 135 कंट्रीज लेत है। और इटा एक मौलिक अधिकार है कि आई भारत सरकार सर्व शिक्षा अभियान के द्वारा फ्री किताब बटेला, फ्री स्कूल, गवर्नमेंट स्कूल में फीस नहीं होएला, फ्री में जो सुविधा मन पाए ना, यह आरटीई एक्ट के वजह से, राइट ऑफ एजुकेशन एक्ट के बदौलत। कहाँ से যদি का हिस्ट्री के देखबो होले, एक संडे स्कूल से जाएके इटा आज प्रेरित होला। तो आज हमरे संडे स्कूल के रूप में हमरे जेटा हमरे कलिसिया मान जे सब हमरे आग बढ़ाती, हमरे के जवान ज्योति मन के, बालक बालिका मन के बहुत ज्यादा ब्लेसिंग है परमेश्वर के और अधिकार में। परमेश्वर सभी को की आशीष करी और मैं धन्यवाद देख चाहता हूँ हमरे के सीआई चर्च के, हमरे के जितने भी हमरे के अगुवागण मन है असम क्षेत्र में और गोटे भारतवर्ष में, कि जे इस संस्था के आगे बढ़ाता है। और उकर हिसाब में आज हमरे थर्ड एनुअल कॉन्फ्रेंस हमरे पाथी। तो परमेश्वर सबको के आशीष करो और तोहरे भी कर इम्पोर्टेंस के महत्व के हमरे के जाने कोई और जैसा हमरे वचन में सुन ली, हर जगह से हमरे के भाल शिक्षा ले कोई और हर क्षेत्र में हमरे के आगे बढ़े कोई, भाल एक उदाहरण बने कोई। मत्ती 5:16 के अनुसार हमरे हर सेक्टर में प्रकाशमान बने कोई, हमरे के उजाला चमके कोई, पढ़ाई में हो, सामाजिक क्षेत्र में हो ने, हर क्षेत्र में, फिजिकल एक्टिविटीज में हो, गेम्स में हो, भाल जगह में, भाल में, ब्याह में नहीं। तो परमेश्वर सभी को के आशीष करे। तो मैं फिर से धन्यवाद देता हूँ सभी को के इस समय तक हमरे के धीरज धर के हमरे सुन ली। और मैं कहे में यदि के ठेस पहुँचालो, हमरे के विशेष करके माता पिता मन के भी लेके मैं इस उदाहरण पर बात मन कहलो, यदि मोर से भूल हो तो मुझे क्षमा करबा और परमेश्वर सभी को के आशीष करो के है मोर कामना रही। तो इसके साथ में मैं आज के वचन के समय के मैं अंत करा तो धन्यवाद। तो अब इस समय हमारे प्रार्थना के साथ में हमारे के वचन के समय के रख देवे। धन्यवाद। सृष्टिकर्ता प्रेमी अब्बा पिता, आपको धन्यवाद देते हैं खुदावन, आपके अनुग्रह, आपके आशीष और आपके दया जो आपने हम सब के ऊपर रहा, वो हम अनुभव कर पाए प्रभु। और इस वचन के भाग में प्रभु यीशु, आपने जो हमें सिखाया अपने वचनों के द्वारा प्रभु, आपको धन्यवाद हो प्रभु यीशु। इसके द्वारा प्रभु, हम अपने जीवन में प्रभु पालन कर सके, हम सुनने केवल नहीं बल्कि इसके आधार पर अपने जीवन को चला सके, सब आशीष अनुग्रह करना खुदा और हमारे जीवन से आपको महिमा मिलने पाए। और प्रभु यीशु, आपके वचन के अनुसार हमारे कामों को देख के, हमारे भले कामों को देख के आपकी बड़ाई होने पाए। ओ प्रभु, हम एक प्रकाशवान व्यक्ति बनने पाए, ऐसे आशीष करना। ओ प्रभु, हम आपके शिक्षा को ग्रहण कर सके, अपने माता पिता को आदर कर सके। ओ प्रभु यीशु, हम अपने बच्चों के सामने एक अच्छा उदाहरण बन सके, ऐसा आप अगुवाई करना प्रभु यीशु। हालेलुया। शैतान हर प्रकार से हमें आपसे दूर करने में, हर प्रकार से हमें आपके वचनों को अस्वीकार करने के लिए षड्यंत्र रचता है प्रभु। अपने आत्मा के द्वारा अगुवाई करना, सहायता मदद करना, ताकि हम अपने हर एक कमजोरियां से प्रभु। पार करके आपके वचन के आधार पर आगे बढ़ सके प्रभु। धन्यवाद देते हैं। फिर से आपने मेरे द्वारा प्रभु यीशु अपने वचन को रखा। धन्यवाद प्रभु, लाखों लाखों धन्यवाद। इस समय हम सब अपने देह प्राणात्मा आपके हाथों में अर्पण करते हुए, आपके आशीष और अनुग्रह को अपने जीवन में चाहते हुए ये दुआ मांगते हैं उद्धारकर्ता यीशु के नाम में, आमीन। God is good all the time. Hallelujah! जोर से हालेलुया! Praise the Lord! परमेश्वर सबे के आशीष करो। धन्यवाद। मोर नाम के नहीं बता ने ढेर कोई जे सब यहाँ के रह सके जाने ना सागे। तो मोर नाम तो तोरे पढ़ला सके, लिखल है कमल बाड़ला, हारमोदी के है को और मैं टीचिंग करो ना और साथ में जवान ज्योति मन के माझे संडे स्कूल में यूथ में जड़ित हो। परमेश्वर जिस प्रकार अगुवाई करते, उस प्रकार हमरे निजर काम के आगे बढ़ा के लिए चेष्टा करेला। तो तोहरे भी मोर लिए प्रार्थना करबा जाते परमेश्वर के उद्देश्य मोर जीवन में भी पूरा हो। धन्यवाद देते हुए मैं समय के फिर से आज के प्रेसिडेंट के घुरा। धन्यवाद। यीशु सहाय।